आ रही है ना? हाँ माँ। गाड़ी काढ ली बेटा? हाँ, गाड़ी तो काढ ली माँ। तो वा बहू कित सै, बुला ले उसने भी। कित चली गई वा? अरे वा न्यू कहूँ थी घेर में गई हूँ, आई ए ना है, रुक्का मार ले उसने। कती ए बावली माँ या भी, मैं ल्याऊँ बोल के उसने। अरे बस ढीली ए घणी सै। तावला सा बुला ल्या। माँ भी तैयार हो लियो, खा लिया इसने। पागल हो रही के तू? ये काम पहले भी हो सके थे, उड़े माँ बाट देखण लाग रही है। के बात होगी? मैं आई जब तो माँ नहाण लाग रही थी। 400 रुक्के मार लिए होंगे माँ ने। माँ ने कोई घुंघरू कोन्या बांधणे थे। घुंघरू तो कोनी बांधणे थे, फेर भी तैयार होण में तो टेम लागे है। अर यो काम भी जरूरी था। जब आदमी ने नू बेरा हो कि किते जाणा है तो टेम तै उठ लेणा चाहिए, सारा काम खत्म कर लेणा चाहिए। पागल हो रहे हो के थम? उस गां ने तो माँ खोल दे, वा तो चर आवैगी बाहर। अर यो बाछड़ू, इसके आगे घास धरण आई थी। वाह भाई वाह, पागल भी मैं हो रहा हूँ, गलती ना मानी अपनी। अच्छा ठीक है, चलो इब। आ जा। अच्छा। ए माँ, कौन आवे है अपने? किसके नाम की इतनी तैयारी करवा रहे हो? तेरे कोनी किमे समझ में आवे, म्हारे ही कोनी आती समझ में आली ढंग तै। लांबी रिश्तेदारी है दूर की, बाबू की बुआ का पोता का छोरा आवे है। अर आज ती तीसरी पीढ़ी चालगी, या रिश्तेदारी चालण लाग रही है म्हारी खूब दाऊं। ब्याह आणे में सारा आणा जाणा है। अर आर्यन गेल्या तो मेरा बढ़िया भाईचारा है। कोई बात कोनी, जब या तो अच्छी ए बात सै, जितनी लंबी रिश्तेदारी हो उतनी अच्छी। आज वे अपने आवे हैं, काल ने हम उनके चाल पड़ेंगे, है ना माँ? और न्यू कहूँ थी, तू भी माड़े ढंग के कपड़े पहन ले बेटा। मंदिर में गेल जाणा उनके। हाँ। मेला भरेगा बाबा चांदू दास का, समझ में बात आई? धोक मारण चालांगे आपां भी, ठीक है? इसे बात खातर आवा हूँ मैं। हाँ। बालक कोनी होंदे उसके आर्यन के। ब्याह ने 3-4 साल हो लिए, अर आज ती सबकी सुणी है बाबा ने, उनकी भी सुणेगा माँ। और के, बिल्कुल ठीक है। मैं न्यू भी कहूँ थी बेटा कि किमे खाण पीण का अच्छा ले आइए। अच्छा ने के माँ, मन्ने बेरा सै के खाण पीण का लेणा, तन्ने ये बेहोई बात कहणी। अच्छा के अच्छा होया करे? माणसां तै अच्छा किमे अच्छा हो सै, बता। एक तो पनीर ले आइए, सब्जी बना लूंगी मैं। कोई ना खांदा पनीर ने। तो के बनावां तो बता। हरी सब्जी बनावांगे, देसी खाणा है, देसी घी गेल्या, निकड़ू दूध गेल्या खावां पीवांगे। हलवा बना दूंगी। और देसी घी का हलवा बनाइए, हो रहा पनीर, किसा पनीर होता, डुप्लीकेट अब आजकल। हाँ, हो रही बात। प्योर चीज को किते मिले सै, तो फेर धोखाधड़ी ज्यादा चाल रही सै, ईमानदारी की कमाई कम करे हैं लोग। ठीक है सै। कोई बात कोनी बेटा, तू इसके लिए ना तैयार होगी ना, और फिर मंदिर में चलांगे अपन, हैं? ठीक सै माँ, मैं काम निपटा के और तैयार हो लूंगी। हाँ, ठीक। देख लिए, कदे माणसां ने देख के न माथा में तोड़ी गेरे, काम करणा आगे आगे, सेवा करणी मेहमानां की, न्यू कह हाँ भाई बढ़िया है। और वा तेरी ताई भी सै बेटा। या जो आज तक रिश्तेदारी चलदी आ रही है ना, न्यूए कोनी चलदी आ रही, एक दूसरा ध्यान करां हां ना, आ उठ बैठ करां हां, आयोड़ा का मान सम्मान करां हां, जिब चाल रही है ना। आजकल है ना, एक एक पीढ़ी काढणी मुश्किल हो जा सै, म्हारी तो तीसरी चौथी पीढ़ी होगी। अरे काम और करिए बेटा, उस बहू की तो साड़ी और उस ताई का सूट काढ लिए। ठीक सै माँ, मैं काढ दूंगी। ल्याओ इब्बे काढ दूं हूँ। क्यों इतना तकाजा कर रही सै? लेण देण का भूखा कोई कोनी होंदा, मान सम्मान का, प्यार का भूखा हो आदमी। थारा सूट लेण खातर थोड़ी आऊँ मैं। मैं समझूं बेटा, लेण देण का कोई भूखा कोनी, सब प्यार के भूखे सै, फिर भी फर्ज तो हो सै, और वो नालायक जा रहा है। उसका बेरा सै के हांडे ठेबे खांदा है, कदे उड़े कालू धोरे चल्या जा सै, कदे उड़े रवि धोरे चल्या जा सै, बेरा कोनी कड़े कड़े धक्के खा सै। आ तो मेला में पावैगा और वो। हाँ, मेला में जा रहा होगा। हाँ, आप ही कह दिया, हाँ, उसने इतना नालायक भी कोनी, सेवा करण जा रहा है मंदिर में। सेवा करेगा तो मेवा पावेगा माँ, बाबा सुनेगा उसकी भी, नौकरी लाग जाएगा, अच्छी सुथरी बहू आवैगी, हैं? या तो सही। सबकी झोली भरे है, हैं? बिल्कुल। बाबा की आस लेके तो इतनी दूर ताऊं आए हुए हैं। या तो सही। और देख लिए, उनकी भी सुनेगा, नौवां महीना छोरा होगा उसका। बिल्कुल। ठीक कह रही सै। हाँ। चल बेटा, कर ले काम, हैं? ठीक सै माँ, एक बार तो मैं वह सूट से काढ दूँ हूँ और काम निपटा लूँ, किमे बना दूँ बढ़िया सा खाण पीण का। बना ले तू, ले मैं भी ले आऊँ माँ किमे सामान है। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, सीधे मेला में चाल पड़ां के, के करांगे उनके घर ने? अजीब लागे माँ, इतनी लंबी रिश्तेदारी, और आज तै पहला कदे गए भी कोनी आपां। बेटा, इसमें शर्म आली कौन सी बात सै? चल, चालांगे। तम समझाओ ना माँ ने। तो ठीक तो कहे माँ, के गलत कहे है? चलो तो। रिश्तेदारी तो सै। और रिश्तेदारी है, और बेटा अपना मिल फिट लेंगे, चाय पानी पीवांगे, उनने भी न्यू दिखेगी रिश्तेदारी आई सै। ठीक है माँ। चलो, आ जाओ। नहा ले रे बाबू। नहा ले, रात का बुखार हो रहा है, राशन कोनी, नहाऊं क्यूकरे। गोली दवाई तो तू लेवे कोनी ने। अरे ली थी कल भी। तम किमे घणे जा रहे हो सेवा करने, सारा गाम में जा रहा है यार, मैं न्यू कहूँ सूं, इसका सुआ लुआ ल्या कर बाबू का। आड़े बुला दूंगा डॉक्टर ने मैं, ना टेंशन कर। ठीक सै। कौन आ गया? ताई, राम राम। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, आ गए बेटा। और सुना भाई, ठीक सै ना? राम राम बेटी। राम राम बाण। ठीक सो? हाँ, ठीक सै ना? ताई जी नमस्ते। नमस्ते लाडो। बैठ जाओ। हाँ, मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ। ले भाई, बैठ। बैठ जा ताई, उरे बैठ जा, मेरा बाबू तो। बैठ जाओ। देख ले बेबे, कहवे थी ना, अक बालकां ने ल्याइए, देख ले, मिला ल्याई। और बालकां बिना रौनक थोड़ी लागे घर में। और सब ठीक है? कई देर के बाद देखण लाग रहे थे भाई। अच्छा। हाँ, हाँ, अर्जी घाल ले कुर्सी ने। ले। आ जा। देवर। कई बार होगी थी। दाऊ राजी सो? हाँ, ठीक सै बस। भाई, मैं तो दवाई गोली तो चल रही है, कई दिन, 2-3 दिन हुए बीमार चल रहा हूँ। हाँ जी, या बात तो ठीक कह रहे हो। तो दवाई गोली चल तो रही है। ये बात तो न्यू चलदी रहेंगी बाबू। और? वो कर ले, सुन, थाली ले ले, जोत का सामान ले ले, लेट ना हो, मंदिर में फिर भीड़ हो जाएगी। भीड़ तो इब्बे पावेगी। सुनील जा रहा है उड़े, और लगवा देगा नंबर, फोन कर। चलो फिर जल्दी चलो, फिर पाधरण में जगह नहीं मिलेगी। मैं तो क्या करूँगा, जा, तू जा, मरवा ले तो है। ठीक है, मैं और भाई, काम धंधा ठीक चल रहा है? हाँ, सही चल रहा है भाई, परमात्मा की दया है, ये ना हो रहा टाइम पास है। मैं न्यू कहूँ थी, पहले चाय पानी बना देंदे। ना बेबे। मानना बासी धोक मारनी सै, चाय पानी का मन्ने नहीं बेरा, मेहमान आए हैं, मैं ही प्या देंदा। ठीक है बेटा। हाँ। मैं पूजा की थाली तैयार करूँ। ठीक है। तेरी बता भाई। एकदम बढ़िया भाई, और? जमा सही है, कदी कदी भाई हो रहा है टाइम पास। काम धंधे तो आजकल तन्ने बेरा मंदे चल रहे हैं। हाँ। कोरोना पाछे पीसे आने बंद हो रहे हैं जमा लोगां के। धंधा सारे पिट गए भाई। सारे पिट गए। ए बेटा, तेरा बाबू ने एक बढ़िया डॉक्टर का दवाई दिवा के ल्याइए। ए ताई, ये इसे बात का जिक्र हो रहा था। फिर भी भाई बुढ़ापा में संभाल के रखा अपना डॉक्टर है, संभाल तो करूँ हूँ, ना तो बीड़ी छोड़दा, ना हुक्का छोड़दा, हम के करां, वारी सवेरी मौका लग दिए, घूंट भी मार ले। हाँ, यह बात मैं कहण ने हुई थी, मैं न्यू कह के मैं फिर भी गुस्सा भी हो जा है, अगर मेरी सारी बात बता दो हो। बताऊंगी कोई नहीं, तेरे पर न्यू कहते हैं, घूंट ले लिया थोड़ी ही। हाँ, देख। थोड़ी ही शांति हो जाएगी। बस थोड़ी नींद आ जाए। नींद आ जाएगी, रोटी खा लेगा। हाँ। न्यू हो जाए है। फिर ना पिया करे। म्हारे पे दोष है। ठीक सै, अपनी सेहत का ख्याल ना रखियो आप। प्रिया, वो तो देखिए बेबे, लागे है कि इतनी लंबी रिश्तेदारी है। और इसा लाग्या कोनी कि पहली बार मिले हाँ। और सच्ची पूछो ना, हम तो गाड़ी में तै उतरे ना, जब मैं इन तै कहूँ थी, अक सीधे मंदिर में चाल पड़ां, घर ने कोनी चालते, शर्म आवे। या तो नाटगी थी भाभी, बड़ी मुश्किल से मन्ने। कोई बात कोनी। सही। बैठेगी जब तो तन्ने बेरा लगेगा। हाँ, बात तो इसी कर रहे हैं, जो खुद तो हफ्ता हर दिन चक्कर मारे हैं। अरे वो तो अच्छी ये बात थी, सुनील था तो नंबर आ गया, ना तो कित नंबर आव था, भीड़ भी तो घणी होवे है। और के, परेशान हो जाते बहुत ज्यादा। मैं इसने बावली ने कहूँ थी, मका तू सुनील और दीक्षा की गेला स्कूटी पे बैठ के आ जा, इब हो रही है ना दुखी। ना, कही तो मन्ने इनते टाइम ते लिकड़ ल्यो, पर या भी तो औरन परन लागी रहे। औरन परन के बेबे, तीन तीन तो डांगर बंध रहे हैं, बताओ उनका काम कोनी होता? अरे कोई ना, लग गया एक रह लुगाई ने तैयार होने में टाइम। के बात होगी? अरे वो भी नई नई सै। बेबे, तैयार होने में तो कोनी टाइम लगांदी मैं, पर घर का काम में इतना हो जाए, के करां? कोई बात कोनी, चलो इब घरां। अब बल्कि सच्ची पूछो ना, तैयार होने में तो मेरे तै ज्यादा टाइम इनने लागे है। मैं लगाऊं? और? 5 मिनट में तैयार हूँ। हाँ, 2 घंटे तो बाथरूम के और आया पाछे 5 घंटे कमरे के। सुनील। हाँ? रुक स्कूटी। के बात होगी? स्कूटी मन्ने भी सिखा दो। वो किते पड़ पड़ जाओगी, देख, साधन लाग रही है। खाली गली है कि मैं ना हो, एक बार सिखा दो। वो रह किसी स्कूटी सीखी जाएगी, किते पड़ जाओगी तो मेरा नाम आओगी। देख ले तो। इसका क्लच विल्च का तो बेरा है ना तने? हाँ। ले। हाँ, क्या चलाओगी? अकेले ने तो मैंने कदे साइकिल भी कोनी चलाई, पीछे बैठ रहूँ तो मैं पड़े ना जाऊंगी। जब तने साइकिल कोनी चलानी आंदी और तू बैठ ली स्कूटी पे, मेरे हाथ गोडे तोड़न की मन में हैगी। आती कोनी जबे तो कहूँ हूँ, गेल ने बैठ ले, सिखाओगा जबे तो आओगी। मन्ने तो विश्वास कोनी कि हाथ गोडे ना तोड़ दी। बैठ लो, बैठ लो। ले। या क्लच है। क्लच के ब्रेक ही है तो। मैं खुद ही भूल गया तने सिखाने के चक्कर में। देखिए कदे चुक्कर कोन्या, ये कर देना स्टार्ट। तो इसने रेस देनी है। और डाट, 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 मन्ने तो डर लागे। ना, सही। मैं चला लूँ, तन्ने फेर कदे सिखा दूंगा। फेर का के चक्कर है, सिखा देना, मैं थारे रोज रोज थोड़ी आऊँ हूँ। चल ठीक है, तो सिखाऊँ, गेर के तो मानेगी मन्ने तू। बैठ लो जल्दी। चलाइए धीरे, रेस दे थोड़ी थोड़ी। दे दे रेस। ब्रेक भी मारना हो इस तै। ठीक। इन्ना चालण दे, इन्ना नहीं। मन्ने भी न्यू लागा था कि गोडा फोड़ेगी तू किते। घर तो जल्दी आ गया। के बात, और घणे घूम के आणा था के? ना, ना, इसी बात कोनी। तो? बस वही नंबर दे दिए, उनमें फोन पर बात कर लिया करांगे, ठीक है? हाँ, फोन पर बात कर लेंगे, फिर घर ने जाके फोन कर लिए, लेकिन याद करके। ठीक है। ठीक है, चल तो ये तो ले, मैं चला लूँ ना, घर ने देखांगे तो। चला लो, ठीक। ले बैठ पीछे। कदे घर जाए पाछे फोन ही ना ठावे। ना, फोन ठा लेंगे। बैठ जा। घर ने जाके न्यू ना बताइए कि स्कूटी सिखाई है मैंने। ठीक है, ठीक है, चलो। तन्ने स्कूटी सिखाने के चक्कर में और भूल गया। ले, खा ले। सारा कुणबा खाण पे लग रही हो। अरे बेटा, ये तो लेके बैठे हम दोनों काम करके ना। थम तो जो बैठे बैठे, वो सुनील कड़े बैठा रख्या सै? सुनील दुकान पर जा रहा है। क्यां में दुकान पर जा रहा है? माँ, दुकान ने बंद करके जिब आया हूँ मैं। मैं तड़के का भूखा मरण लाग रहा हूँ ना, थमने रोटी पुचाई, के तुक सै यो? भाई। तो जी, घर ते वो न्यू कह के लिकड़ा था, मैं दुकान पे जाऊँ हूँ और रोटी भी लेके गया था। ना, रोटी तो आड़े धर गया टिफिन है, न्यू बोला भाई आड़े खा लेगा। क्यां में खा लेगा भाई आड़े आके? काम कोनी के भाई ने? बेरा कोनी, कद दिन भर दिन भर निठल्ला होण लाग रहा है। मैं पिछले कुछ दिनां देखण लाग रहा हूँ इसने, कान का तो फोन नहीं हटता इसका। रात में 2-2 बजे ती ऑनलाइन रहवै सै यो। के बात? फिर मैं थोड़ी कहूंगी, या तेरा बाबू कहवै या तू कह, थारी जिम्मेवारी है। बाबू के कहोगा? बाबू की सुणाई कर ले सो, हैं? बाबू पै आग संगवा जाओ थोड़ा सा। फिर मैं के करूँ, तो न्यू बता दे तू। मैं तो टाल दे, मन्ने तो न्यू कह के हांस के ना। तू घणे लाडां में ना लेवो उसने, समझ में आई? भाई लाड तो करे चांगे, छोटा नहीं सै वो। तो माँ छोटा तो ना जिम्मेवारी भी समझा। ठीक सै, आ जा। अच्छा तो मन्ने भी घणा लागे सै, भूंडा कोनी लगदा। ठीक सै तो आ। रोटी घाल दे, चल। जाए, रोटी घाल दे। जा खा ले बैठ के ना। आ जाण दे उसने, मैं बताऊंगी। निकम्मा सा, कड़ै गया सै। भाभी, चाय बना देना। एक बात बता, 1 घंटे तै ठाण लाग रही हूँ मैं तन्ने, ना तो तू उठ रही। और फिर तेरे तै काल रात ने के कही थी मैंने कि 2 दिन हो गए तन्ने स्कूल की छुट्टी लेते, आज तन्ने स्कूल में जाणा है, क्यों ना गई तू? भाभी, जी ना करता स्कूल में जाने का। उड़ै मन लगाण ने कोनी भेजते हम तन्ने, पढ़ण ने भेजां हां, समझ गई? कोई ना भाभी, 2-3 दिन की छुट्टी और दे दे, फिर चले जाऊंगी। तू इतनी वारी क्यों उठा है, पहले तो मन्ने इस बात का जवाब दे। भाभी, नींद घणी आवे। रात ने के करे है? जागरण? क्यों आवे नींद? टेम तै रोटी खुआ दूँ, टेम तै सुआ दूँ। कोई ना भाभी, काल तै टाइम तै सो जाऊंगी, स्कूल में भी चली जाऊंगी। जै मन्ने तेरे भाई तै बता दी नी या बात कि तू स्कूल में ना जाती, तो भित्त्या में जा जा लागेगी। बेरा है ना तन्ने उसका? ना भाभी, भाई तै मत बताइए, काल तै चली जाऊंगी स्कूल में। इतना डर लागे ना तन्ने, तो तू चली जा, छुट्टी कौन करे? अरे एक बात बता, तेरी खाट पर मैंने मेरा फोन पाया है, फोन तो मैंने अपने बेड पर धरा था, किस तरह गया? नींद कोनी आई रात ने, ज्यादा चला लिया थोड़ी देर। थोड़ी देर चलाया तन्ने? मेरा फोन भी बंद मिला है मन्ने, और रात में मैं चार्ज करके सोई थी उसने। गलती होगी भाभी, आगे तै कोनी करूँ। नहीं करूँ आगे तै। चल बनाऊँ चा। ठीक। और रोटी खा ले, रोटियां का टाइम हो रहा, बड़ में 12 बज रहे, टाइम देख। ठीक है भाभी, बना दे। नी के हो रहा है इसका? ले पाणी प्या दियो बछिया ने, वो भी घाम बंध रही सै, ले। छे, छे। माँ। हाँ भाई। या भाभी के चाहवे मेरे पे? क्या हो गया? खामखा सी रो रही, रात में सोती कोना, नू ना करती, स्कूल में ना जाती। बेटा, तू तेरा काम तै काम राखे, स्कूल का काम ही वो कर ले, स्कूल में चली जा, नहा धो के ना अपना तू रेडी रहा कर ना। मेरी आसंग कोन्या माँ, कई दिन हो गए। कहूंगी तेरी भाभी ने, और तू उसका बुरा ना मान्या कर। नू बोली भाई तै बताऊंगी, के करे जा फोन में, फोन ठा लेगी रात ने, नू कर दिया। भाई के पड़ी फोड़ेगा, भाई तै क्यों बतावेगी? मेरे तै बता, के बात सै जो मैं कहूंगी उसने। ना बेरा माँ, समझा लिए भाभी ने, मेरे तै कुछ नहीं कह देगी। बावली सै वा तो, मैं कहूंगी, तू बुरा ना मान्या करे। हाँ, समझा दी। तन्ने बेरा है, भाभी तो इसी होया करे हैं, करती खाती ने देख के ऊँ राजी ना हो। तेरी भाभी तो इसी सै कोनी, और जब तेरे तै के मैं कही है, तो मैं उसने समझाऊंगी। और रही बात, तेरे में कोई कमी होगी तो, और उसने देखी हो। के कहण लाग रही है माँ तू? भाभी की बात पर तन्ने भरोसा कर लिया, मैं तेरी बेटी सूं, तन्ने मेरे पर भरोसा कोनी? बेटी, जायज तो वा भी कह रही है, उसकी भी बात पै यकीन करना पड़ेगा मन्ने। और रही बात, थोड़ी ही जो कह भी देवे है, तो उस ज्यादा मलाल मत करया कर बातां नै। इब 2 दिन की आई, वा म्हारे पे हुक्म चलावैगी के माँ? बड्डी भाभी माँ बरोबर हो है, अर घणी सुई पोलण की जरूरत ना है तेरी। और कह दिए तो मेरे तै कुछ नहीं कहवेगी। देखे, तू बाळक सै अर वा फिर भी समझदार सै, अर वा पढ़ के नै आ री है बीए, अर तू तो बस स्कूल में जा सै। ठीक सै माँ, कह दिए। कह दूंगी, नाराज ना होया कर तू, ठीक सै ना? छोटे छोटे बाळकां नै के मतलब, खेलो कूदो, अपणा काम तै काम राखो। हाँ, ठीक है, कह दिए, मेरे तै कुछ नहीं कहवेगी। कोन्या कहूंगी। बाबा, जा नहा ले अर तैयार हो जा। ठीक है माँ। न्यू नी स्कूल की तैयारी कर ल्यूं मैं, एड़े मारण तै मतलब सै। वो बहू नै भी बूझूंगी के बात सै। ये फोन ऑन होया है, हरामजादी नै। ये किसके नंबर है? 2 घंटे बात हो रही है, पर अच्छा, इसका मतलब या बात करे है। और जब भी मेरा फोन लेके गई उरै तै, बात तो बतानी पड़ेगी घर नै। हाँ बेटा। ये जूते धोए कोनी के? धो राखे, दिखदे कोनी के तन्नै? ठीक सै। हाँ। मन्नै वो जाके आणा है एक बार मार्केट में। मार्केट में के ल्यावैगा आज? मार्केट में किमे ना, कोई दोस्त आ रहे थे, उनसे मिल लूंगा। नहीं, आज एक बात और बता तू। बताओ। दुकान पे भेज्या था, था कड़ै तू? माँ, तन्नै बेरा है, दोस्त मिल जाए पाछे। ए बेटा, भाई निरा गुस्सा हो रहा था, रोटी खाण आणा था उसनै। सोच के देख तू, दुकान बंद करके आज छोरा रोटी खा के गया सै। रोटी वाली तो ध्यान में ना रही, और करी थी, लेकिन आप तो बोले घर नै आके खाओगे। तो मन्नै न्यू कही थी, बेटा तू दुकान पे बैठ जाइए और उन्हें भेज दिए, रोटी खा जाएगा। ए माँ, वो मेरला दोस्त गोपाल आ रहा था, कितने दिन हो गए उससे मिला, वो चंडीगढ़ जा रहा था। ठीक सै, हाँ, के कहता और बता। मन्नै 5000 रुपये चाहिए थे। 5000 रुपये? हाँ। के करेगा बेटा 5000 का तू? माँ, कॉलेज फीस भरनी है और 1000 एक रुपया फार्म के चाहिए। कॉलेज के किमे फार्म भरवाते होगे। ठीक सै बेटा, कह दूंगी। 1000 एक रुपये तो मेरे धोरै पड़े हैं, ले जा तू। और के? के बात सुनील, के करे है तू इतने रुपया का? इब 2 दिन पहले तो माँ यो इसके भाई पै रुपया मांग के नै ले गया था। हाँ, कॉलेज की फीस भरेगा और तो के करेगा यो? भाभी, थारै के दिक्कत सै? वो फीस आधी दी थी, इब 4000 रुपये रह रहे हैं, 1000 रुपये फार्म फीस के। सुनील, मेरै दिक्कत कोन्या, मन्नै माई के लक्षण ठीक कोन्या लाग रहे। मतलब क्या है भाभी तेरा? सारा सारा दिन तो माँ यो फोन में लाग्या रहे है, ठीक? अर अपणे भाई पे भी तू रुपये मांगे जा है, माँ पे भी तू रुपये मांगे जा है। ए माँ, इसका ये पूरा पैटर्न में ना आ रहा। मतलब भाभी, इबे पहले तन्नै रुपये की दिक्कत होण लागी मेरे खातिर। तो रुपये कॉलेज खातर ही ले रहा हूँ मैं, उन्हें न्यू तो कोनी के छोरी पे उड़ाण लाग रहा हूँ या फिर मैं या ऐसी करता डोलूं हूँ दोस्तां गेल। छोरी की तो सुनील मन्नै बात ए कोनी कही। तो फिर कही कोनी तो, लेकिन थारा मतलब तो है कि रुपया, तो माँ तम बताओ रुपया करूंगा के मैं? आए, बालक कॉलेज में जावै है, साथ में कोई कैंटीन में बैठ जा, 400-500 रुपये तो उड़ै खर्च हो जा है। सोच के देख तू। देख सुनील, मैं तो तन्नै न्यू ए कहूंगी, तू इब इन चक्करां में मत ना पड़ै। अर रही माँ, तू अपणी पढ़ाई पे ध्यान दे ले, छोड़ दे इन दोस्त दास्तां के चक्करां नै। पढ़ाई करूँ हूँ मैं, करूँ हूँ पढ़ाई टाइम पे मैं। कॉलेज में लाग्या रहूँ पढ़ाई करण के ही। दोस्तां गेल तो यहीं जाऊँ जब टाइम मिल जाए जद। ना, इब तो मैं भी सूं और तेरा बाबू भी सै, तन्नै टेंशन इस बात की होगी? सोच के देख तू, के कहण लाग रही सै? हैं? नहीं, फिर तन्नै ना पसंद के भाई कन, पहले तो वा बता दे, फिर साफ साफ आप। इसका बाप भी काम करे सै, मेरी पेंशन आण लाग रही सै, उसकी भी आण लाग रही सै, और दुकान पे वो भी चल्या जा सै, बराबर कमाण लाग रहे हैं ये। कोई बात कोनी माँ, मन्नै गलत लागी थी तो मन्नै कह दी थी, आगे तै टाल कर दूंगी मैं कहण की। देख ले माँ, वही बात होया ना, भाभी आए पाछे हो जा है मन में। कोई ना बेटा, तू सोच ना करे, ठीक सै ना? हाँ। भाभी, अगर कोई दिक्कत हो ना तो बता दियो। अरे तू जा, मैं कह दूंगी उसनै, हरीश नै गेर देगा। ठीक सै माँ, मैं थोड़ी देर में आया, ले फार्म फीस भर के, और दोस्त आ रहे हैं ना, वो गोपाल। नहीं तो तू दुकान पे ले जाइए, फोन में क्या जरूरत है? भाई तै उठै मिल लूंगा डायरेक्ट। हाँ, जा। हाँ, ठीक है, मैं। ठीक सै, जा। माँ, मन्नै ठीक कोना लाग रहे छोरे के लक्षण। मैं मानूं बेटा, तेरी टेंशन है ना, सही सै, पर एकदम तो नहीं कहा करे न्यू। सोच के देख, के सोचेगा यो, ये बड्डा हो रहा है, यो बालक कोनी रह रहा, इन्नै आराम तै भी समझा सकै है। ठीक सै, अर हरीश नै कह दिए, आपे समझा देगा। ठीक सै ना? हाँ, गुस्सा ना करया कर तू। माँ, दीक्षा कित सै? दीक्षा नै तो 1 घंटा हो गया गई नै, न्यू बोली भाभी के ब्लाउज ल्याऊं उठा के। मेरे ब्लाउज? क्या हो गया? या देख किसका नंबर है। रात नै 2 घंटे बात करी गई इस नंबर पे, और पूरी रात मेरा फोन उसकै धोरै था। और इब एक बात बताऊं? हाँ। मन्ने कोई ब्लाउज लेण कोनी भेजी। मेरी तो उसतै बात ए ना हुई, मन्ने तो न्यू ए ना बेरा कित सै अर कित ना। बेटी, मेरे तै न्यू तो कह रही थी, माँ मेरी भाभी है ना, 24 घंटे मेरी गैल बरड़ाटा ठाई जा है। मन्ने उसतै या ए कही थी, मखा देख बेटी, तेरी भाभी पढ़ी लिखी है, अर वा जो तन्ने कोई बात कह है ना समझ की, तू बुरा मत मान्या कर। तो वा इब कित है, वो बताओ ना। अरे उसने मैं बताण लाग रही है, घंटा हो गया गई नै, न्यू बोली ब्लाउज ल्याऊं सूं। मन्ने कोई ब्लाउज ना मंगवाए, मैं क्यों मंगवाऊंगी उस पे ब्लाउज? ते नास पीटणी कित चली गई, वा इसी कह के भी ना गई। मैं थारे बेटा को फोन करूं। के करूँ छोरी का? हेलो, हेलो, दीक्षा का फोन फान आया था के थारे धोरै? अच्छा, घर नै आओ तो एक बार आप। हाँ, इब्बे आओ तुरंत। बेटी, वो छोरा उसका टेकैगा, एक बारी आड़े बूझ ले, ल्या मैं देख आऊं। ना माँ, एक तो झूठ बोल के गई है, फिर ऊपर तै 1 घंटा हो लिया। या तो उसकी गलती सै। के करूं? हाय माँ। हाँ बेटा। देख लिया तेरा लाड प्यार का नतीजा। के हो गया? नाक कटवा ली, ते मुंह दिखाण जोगे कोन्या। तो हो के ग्या, बता तो दे। तन्ने बेरा ही कोनी, माड़ा मोटा तन्ने जरूर भी बेरा पावैगा, और तन्ने भी बेरा पावैगा किमे न किमे बात का। हमने किसे ने बात होगी, क्यों इतने टाडण लाग रहे हो? हम 24 घंटे घरां रहो तीनों आदमी, मैं, मेरा बाबू दुकान पे बैठे रहो। हाँ, थामने उसकी हरकत का बेरा कोनी सुनील की, कड़ै चाल रहा, कड़ै नहीं हो। बात तो बता दो, सच में बात के होगी? वो सुसरा गंदा है ना, आरव की बेबे लेके भाज गया। लेके भाज गया? फिर इस बात का हमने के बेरा? अर माँ, मैं तन्ने कह्या करती ना, मन्ने इस छोरे के लक्षण ठीक कोना लाग रहे, यो सारी हाण फोन पे लाग्या रह है, पर तू मानी कोना मेरी बात। इब घरे जाओ, मैं आऊँ शामू, कोई फायदा कोनी भी इन बातां का। हरीश। ठीक है, मुंह दिखाण के कोन्या, के हरीश है? कै पीढ़ियां की रिश्तेदारी थी, चौथी पीढ़ी चाल रही थी। तो बेटा, इसमें म्हारा के कसूर सै? सोच के देख तू। करड़ा करया करे माँ माड़ा मोटा। तो सारी तो ढीला छोड़ रखा था, ना कदे तन्ने दुकान पे भेजा, ना कदे खाण पीण तै रोक्या, किते मन मांगने पीसे दिए, तन्ने मन मानी ऐश करवाई है। बेटा, दुकान ना कदे धमकाण दिया, ना भाई बालक सै, बालक सै, खोड़ दिए खड़े बालक ने, हैं? 20 साल का भी कोनी हुआ, नून तो 18 साल की बात छोरी कोनी, 16-17 साल की छोरी सै, जेल में जागा सुसरा, सड़ेगा सारी उम्र। मैं तो उम्र ल्यूं कोन्या, ना जमानत करवाऊं, बता दी तेरे ती। तो मैं कद कहूँ तू उसकी उम्र ले, काट के दाब दे सुसरे ने। तू ही बेकस है, सांझ नै तेरा BP लो होया पावैगा, खाट पकड़े पावैगी, तेरा सर का तो वाल कोनी खुले, माँ बता दी बात तेरे ती। तो बेटा, इब के करां, नू बता दे, तू इतना गुस्सा में ना होवे मेरे तो। सुसरा कमीण ने, गंदा ने, खानाबदोश ने, गलीज ने, माटी मिलवा दी इज्जत है। टांगां की जगह टांग कोनी, तीतर पंखा। के दूध सूखा था प्रथा करवाण ने बननो चाहवे, किते काम धंधा क्यों लग गया? आप हजार कोन को। आण ने के म्हारे कोई कमी थी बता, सारी चीजां ही मौज सै, पर न्यू सोचा थे कामयाब हो जा, पढ़ लिख लेगा। ये ढाला के कामयाब हो था? वो छोरी तो ले मान ले, बस सत्यानाश बालक थी, हैं? उन्हें तो अपना तो माड़ा मोटा समझदार था, उन्हें तो सोचनी चाहिए थी। बेटा, बेशक बालक थी, कसूर तो उसका भी सै। क्या का कसूर सै माँ? चार पीढ़ी का रिश्ता खराब करवा दिया, मुंह दिखाण जोगे भी कोनी ने। लोकेशन कढवाऊं फोन की, मेरा जड़ा फंस गया ना माँ, टांग तोड़ूंगा दोनों, बीच में ना बोल जी, ले बता दिया, खड़ा पड़ा पड़ा खाट में हागेगा, ले खड़ा होण जोगा भी छोड़ दूंगा। ठीक सै बेटा, हाँ, तेरे समझ में आ दे दूंगा कुर्सी हागण वाली उसने एक। पूजा, के करांगे इब? कित मुंह दिखावांगे? देख, कितनी बड़ी रिश्तेदारी थी, क्यूकर नाक कटवाई है। गलती तो सुनील ने करी है, वो क्यों गया माँ उस छोरी ने लेके? बेटी, सुनील का कसूर कोनी, कसूर रिंगटी का भी सै। मन्ने तो लाग गई थी उस दिन, बाल बूल कटाए, देख पैंट बुशर्ट पहन रही थी, वा नुए कोन दे, नमस्ते भी कोन करे थे आके ना, आके चाची नमस्ते। या बात तो सही माँ। हैं? पर है ना, जब वे कह देंगे, हमारी तो नाबालिग थी, कम से कम थारे छोरे ने तो समझ होनी चाहिए थी, सारी गलती सुनील की लिकड़्या होगी माँ। पूजा, वो भी कोनी होया सै पूरा 22-23 साल का, सारा 19 साल का सै। सोच के देख तू, वा 17 ही सै तो यो भी 19 का ही है। कड़े तो बुद्धि आवती के भाई बात सै, गलती करी है, भुगतेंगे तो बेटा। इब के मुंह लेवांगे उनका आगे जा, आगे तो उन्हें बेरा लाग गया कि वो छोरा सै। के करां बेबे, मर होगी। चाल बेटा, इब तो हरीश तो गुस्सा में गया, अर जब मिल गया ना, सच में उसकी टांग टूंग तोड़ेगा। वो इतना गुस्सा में गया है बेटी, मन्ने तो इतना गुस्सा कदे हरीश का देख्या ही कोन था। और जब तेरे बाबू ने बेरा लागेगा, वो जिंदा ही मर जाएगा। आगे इतना बीमार रहे सै वो तो। ठीक सै माँ, चल तू टेंशन मत ना ले। माड़ी मोटी शर्म होया करे, पर आजकल के बालकां तो शर्म भी तार बेशरम छोरी, तने कति कति शर्म कोनी आई तने? ओ भाई। पाछे समझा लिए, म्हारे आगे ना मारे। मैं तो म्हारला ने तोड़ के गेर आया घरां। वो तो मेरी माँ ने छुटा दिया, नहीं जी तै मारूं था मैं। टांग टांग तोड़ी सुसरा कमीण की। जी तो ना, मेरा जी तो इसा करे इसने बस। बावली छोरी, तेरी पढ़न लिखण की उम्र सै, हैं? अपने पां क्यों ना खड़ी हो जाती नौकरी लाग के ने? थोड़ी बहुत तो रिश्ते की शर्म कर लेंदे। चार पीढ़ी तै रिश्तेदारी चालदी आवै थी या, माटी मिलवा दिया सब किमे थामने। भाई, माँ कित है? बताऊं तने कित सै माँ? माँ तो याद करेगी, माँ मेर जो लेवे है। बेशरम, तेरे थोड़ी बहुत भी शर्म ना आई? शक तो मेरे पहले ही हो गया था, तू किस रास्ते पे चल रही है। पर बस मैं नू ना बोली, अक इब बालक है, के बेरा मैं ही गलत हूँ। तने बेरा है, जिस दिन तै तू गई है ना, उस दिन तै माँ अस्पताल में एडमिट है। जब माँ के किमे हो जांदा ना, तने जी तै मार देते। और वो बीबी के करण आई है इस घर में? चली जा उरे तै। देखो जी, बालक बुद्धि है, घणी गेल ना करो इसके। कल किमे सोच जाओगी ना, मर मरा गी तो मुश्किल हो जाएगी। इस तै बड्डा और के सोचेगी? मैं तो जी माफी मांगू हूँ, गलती तो सारी म्हारला की है। वो जमाए डूब गया, माड़ा मोटा समझदार तो है, पर या तो कोई बात कोनी। और आर्यन भाई, हाथ जोड़ के कहूँ हूँ, चौकी थाने ऐसा कुछ कदम ना ठाइयो कि दोनों बालकां की जिंदगी खराब हो जा। या भी थाने में चक्कर काटदी रहवे, नून तो जेल में पड़्या रहवे। देखो जी, हम इस बारे में कुछ नहीं कह सकते। म्हारी माँ आ जाए हॉस्पिटल तै, वे लेंगी आगे का फैसला, के करना है के ना। या भी घर में राखणी है कि नहीं, अक चौकी थाने करने हैं। जा आई, और आगे इसी गलती ना करिए। हो जाया करे गलती बालकां तै, ये बात की समझ लेनी चाहिए भाई। ठीक सै तो भाई, हैं? हरीश, बेटा, के कहवै थे वे? किमे ना कहवै थे माँ, तू घणा माड़ा मन ना करे। समझ में आई? कह दी मैंने, समझा दिए थे मैं, कोनी चौकी थाने करें। अरे मैं तन्नै कर देने तो बढ़िया है, पड़्या पड़्या सड़े जागा उड़े जेल में। ना भाई, जेल में कोन जाए जांगे। ना क्यां ने, तन्नै बेरा जिब लागा ना, लोगां के कच्छे धोवैगा। गुसाण कोनी आण दे तन्नै काम में बदमाश उड़े। माँ, समझा ना भाई ने। बेटा, होगी गलती, बालक सै। गलती कोन्या माँ ये, सात पीढ़ियां कलंक लाग जा घर में, इसा बालक कोई काम कर दे तो। आर्यन, के की छाती अगले ने देख तू, कितनी बड़ी बात सै। तेरी ताई के कहवै थी? वो तो बेचारी अस्पताल में पड़ी उस दिन की, मरदी मरदी बची है। और आर्यन अर वो बहू के बोली? क्यों रामायण बनावै सै माँ? तन्नै एक बात 20 पे पूछ लिया, तेरे तो जी बता दी मैंने। आज पाछा कर दूं भाई, ऐसा कोई भी काम। ना क्यां ने कर लिए, इब तो टांग टांग तोड़ी है, तेरे दोनों हाथ भी तोड़ूंगा। ठीक है, रोटी खांदा भी तरसेगा, हाथ धोंदा भी तरसेगा। बेटा, मन्नै गुस्सा करे। नालायक, दूसरा की बाहण बेटी नै अपनी बाहण बेटी मान्या करे, इज्जत समझ्या करे। अरे बेटा, देखिए, रिश्तेदारी थी अपनी, कम तै कम या बात तो सोच तू। रिश्तेदारी थी जिबे छोड़ दिया यो, और कौन था, सुसरा जान तै मार के जा रहे। इब भी किमे भरोसा कोनी, वो भाई तो किमे बोल्या कोन्या, और वा बहू तो साफ साफ कह थी कि मेरी सासू नै आ जाण दो अस्पताल में तै, फिर किमे फैसला ल्यांगे। वो बहू के तेवरां तै साफ साफ लागै था कि केस करेंगे इसके ऊपर। बेटा, न्यू तो मेरे छोरे की जिंदगी खराब हो जाएगी। तो फिर होएगी माँ, खड्डे खोदेगा तो इसे नै पड़ेंगे, जिसे करेगा उसे भरेगा। माँ, मर जाऊंगा। बेटा, तेरे ताई के है ना, पां पकड़ लूंगी मैं, होगी गलती। बात हूँ। इज्जत तो उल्टी कोनी आवै अगले की। पां तो मैं पकड़्या, पां पकड़े तो के हुआ माँ? बेरा तो इसनै पटेगा ना, मतलब इसी कई साल जमानत नहीं होवे। बेटा। लालच ताली देखण नै भी कोनी मिले कई साल। तेरे बाबू की तो आप हालत खराब है, जित सुनी सै, वो तो पूरा ही घणा बीमार हो रहा है। बाबू के यात्रा करावे, दुकान नै संभाले, अपनी बीमारी नै संभाले, हमनै संभाले। बता, पढ़ा लिखा के और जोड़ कर दिए, कामयाब कर दिए, और क्या करेगा? सारी उम्र बाबू अड़े जाएगा म्हारे आगे। माँ, सुनील के भाई भाभी आए थे, हाथ पां जोड़े थे, उनके घरां चालांगे एक बार। बेटा, मैं उनका मुंह माथा भी ना देखूं, अर मन्नै एक बारी खड़ी हो लेण दो, मैं सीधी है ना उनकी रिपोर्ट दूंगी थाणा में। माँ, रिपोर्ट क्यों दोगे? के कारण है रिपोर्ट करण का, या बताओ मेरे ती। गलत के हो था बेटा, म्हारी छोरी की गैल गलत करया अर म्हारी इज्जत खराब करी। म्हारी इज्जत किते भी कोनी, हम समाज में बैठणिये। माँ, इज्जत उनकी भी खराब हुई है, नादानी में हो गया इसतै यो काम। अर माँ, एक बात बताओ, केस तो थम कर द्योगे, थारी बेटी का के बिगड़ेगा? कुछ भी ना बिगड़े। अर उनके छोरे की जिंदगी खराब हो जाएगी, जबकि गलती दोनों की बराबर है, तो फिर एकला वो ही क्यों सजा भुगते, या बताओ। हाँ माँ, ठीक कहे प्रिया, एक हाथ तै कदे ताली ना बाजती, गलती तो दोनों तरफा हो रही है। और माँ, अगर केस कर देंगे तो तू नू सोच, अपना कुछ नहीं बिगड़ना, कुछ नहीं लागना, और वो छोरा, उसका क्या होगा? सारी उम्र जेल काटेगा ना वो। बेटी, मेरे तै तो कती बर्दाश्त नहीं हो रही, मेरी समझ तै सारी बाहर हो रही सै बात, मैं क्यूकर सहन करूँ? माँ, वा बात कोनी, पर तू नू देख, दोनों में बालक बुद्धि थी और होगी इन पर गलती, तो आपस में बैठ के भी समाधान करा जा सकै है, थाने तहसील करण की जरूरत कोन्या। हाँ, समझदार होते तो कानून का सहारा भी लेते। इब नासमझी में होएड़ी गलती का कानून थोड़ी फैसला करेगी, आप ही कर देंगे, बैठ के समझा देंगे। बेटी, उसने गलत करया सै, तो जिंदगी तो खराब उसकी होणी ए सै। ठीक सै माँ, तू कर दे केस, पर काल नै अपनी इज्जत पर दाग लागेगा, फिर के करेगी? ठीक कह रहे हैं माँ या बात। एक बात बता, तेरे केस करे तै वो छोरा जेल में चला जाएगा, और जब बराबर तेरी बेटी भी जेल में जा, तो तू साची साची बताइए, करे तू केस? तो थोड़ा सोचो माँ, कोई किसी नै ना बहकांदा माँ, अर मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, इस बात नै उरे दाब दे। कल नै इसका रिश्ता रास्ता करांगे तो उसमें अड़चन आऊंगी। बेटा, थारी भाण की कोई गलती नहीं है, जै इसकी गलती हो ना, तो बेटा सजा बेशक दो। यो सिर्फ तेरा बहम है कि इसकी गलती कोन्या। किसी बात करण लाग रही है माँ तू? बेटी, बहका ली या छोरी, या बहकाई में आगी। माँ, इब तू किम्मे मान ले चाहे, लेकिन तन्नै कोई हक कोन्या अक तू उस छोरे की जिंदगी खराब करे। या कोई बात थोड़ी है माँ, बहका ली, बहका ली। अच्छा। मैंने समझा दी माँ, आगे कोनी करे ऐसे कोई काम, पढ़ाई में ध्यान देगी बस। दीक्षा। और इसका आगे तै फोन फान कती बंद। ये के कहे तेरे भाण भाई? अरे तो तू नू सोच माँ, इसके तो दो थप्पड़ लाग के रह गए सिर्फ, और इसने तो उस छोरे के हाथ पैर भी तोड़ रखे हैं। ठीक है बेटी, या बात भी, उसकी जिंदगी खराब होगी अर फिर बात बढ़ाए सै आगे नै। क्यूकर अपना बोलता नै भी समझाऊं मैं? या बात तो माँ दाबणी पड़ेगी, लेकिन समाज में मुंह के दिखाओगे? ठीक है बेटा, इसमें म्हारी की भी उड़ेगी। खड़ी हो, ले जा तू भीतर नै। बहुत अच्छे कर्म करे हैं तन्नै। बस, वो छोड़, मना को बात। बेटा, सही कहे प्रिया, उसकी बदनामी की गैल म्हारी छोरी की भी उठेगी। हम किते मुंह दिखाण जोगे ना रहेंगे। माँ, बात या कोन्या, लेकिन सबतै बड्डी बात या है कि दोनों में तै एक की जिंदगी बर्बाद होगी, थारी छोरी का कुछ ना बिगड़े। भारद्वाज फिल्म्स की टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़ के राम राम। राम राम। और इस स्टोरी के थ्रू हम यो समझाने की कोशिश कर रहे हैं कि आज के टाइम पे बालक बुद्धि में कम एज में इसे काम कर दे हैं बालक। हालांकि कानून की तरफ तै तो उनकी शादी नहीं होती, ना मान्य होती, लेकिन फिर भी वे घर तै लिकड़ जा हैं। तो उस सिचुएशन में केस वगैरह, पुलिस, थाना, चौकी, इनका सहारा नहीं लेना चाहिए, बल्कि परिवार नै आपस में बैठ के बात कर लेनी चाहिए और उस बात नै ख़त्म कर देनी चाहिए। क्योंकि कानून का सहारा लोगे तो लड़की का कुछ नहीं बिगड़ता, अकेले लड़के की ज़िंदगी ख़राब हो जाए, बल्कि गलती दोनों की बराबर होती है। तो यो ही समझाने की कोशिश करी गई है कि आपस में बैठ के बात कर लो और उस बात नै वहीं ख़त्म कर दो, मुद्दा नहीं बनाना चाहिए। क्योंकि केस पांडे करोगे तो लड़की की भी ज़िंदगी भी ख़राब है, साथ में बदनामी भी है और आगे भविष्य में भी परिवार की तै बोलण जोगा नहीं रहता। तो बस, धन्यवाद।